तै बगा दिए तन्ने? मेरे बर्तन, 100 बार बगाऊंगी मैं तो। बेबे, इसमें तेरा और मेरा के लाग रहा है? घर तो अपना दोनों का ही है। अच्छा, इतनी सोचे है तू? सोचूं तो क्यों ना, तू मेरी बाहण नी है? इसी बाहण आली होती ने तो दो छोरी देखती, इस घर में दो बहू होणी थी। बेबे, या के मेरे हाथ में है? हाथ में तो तेरे ही थी सारे। तन्ने बेरा था इस बात का, तेरा छोरा नौकरी लाग रहा सै, मेरला छोरा गेरला ना पेटा जाता। तो फिर हो जाएगा, और इब कौन सा वार होई है, राज का भी ब्याह हो जाएगा। हो जाएगा, जब कही जब तो करया कोनी है, इब हो जाएगा रे। तू क्यों भड़क ले रही है? एक भाई ब्याह गया, दूसरा भी ब्याह जाएगा, और फिर वा के किसे और की है, वा भी तेरी ए बहू है। मेरी कोन्या, मेरी तो जद होगी जब मेरे छोरे की आवेगी, या मेरी कित तै होगी? तू किसी बात करे है कोमल, घर तो एक का है। घर तो एक ए सै, पर तेरी जो हरकत सै ने, तो दो होती है ना, वार ना लागे। इसी तो कोई बात कोन्या बेबे। अर मनोज ऊं भी बड्डा है, पहले बड्डा ही भाई तो ब्याह जागा, छोटा का तो पाछे देखांगे। हाँ, पाछे देखती रहिए, एक गेल की गेल लपेटा जांदा। इसके चक्करां में इब यो नौकरी कोन लाग रहा, बता कुण छोरी देवेगा? तू तो खामखा भड़क लेगी। न्यू कहा करे, ब्याहण रात और होण रात टळ्या नहीं करती। जिस दिन इसकी ब्याहण रात आओगी ना, उस दिन ना तू कुछ कर सकती और ना मैं। घणी चपड़ चपड़ जबान तो चलावे ना, जाके अपना काम कर ले, समझ गई ने? तेरे उठ रहा है छो, इब मैं तन्ने कुछ भी समझाऊंगी ना, तो तेरे समझ में ना आवे। फिर तू होवे कौन सी मन्ने समझाण आली? इसी के तू परदादी होगी। तेरी बाहण हूँ, अर बचपन तै तेरी गेले रही हूँ, गेले इस घर में आए थे, तो इब तन्ने समझाऊं भी नहीं। यो ऐसा खोट हो गया, तू मेरे गेले आगी ब्याह करने, ना तो किते दुरेटी ब्याही जांदी ना, वो ठीक था। ठीक सै बेबे, कोई बात ना। कोई बात ना, बातां नै मार के दिखावे सै, सारे खोट खुद करे सै, कमी मेरे में बतावे सै। सुनो जी, सुनो के? उठ लो ने। सुनो। हाँ। के बात होगी जी? मुंह से तेज तेज क्यों बोलण लाग रही है? कुछ कोनी है, तन्ने बेरा है गामां में ये छोटी मोटी हरकत तो चालती रहा करे। पर मन्ने तो न्यू लागे है लड़ाई हो रही है। तू मतना चिंता कर, माँ अपने आप देख लेगी। और मन्ने तेरे तै जो समझाया था, वही करिए। पैरां में धोखा, अच्छा। ठीक है जी। के टाइम हो गया? 9:30। पाए लागू माँ। जीती रह बेटी। बस कर, मन्ने बेरा सै तेरे कितने संस्कार सै, मेरे पायां कै हाथ लगाण की जरूरत ना है। कोमल, के कर रही है? बहू का पहला दिन है घर में, और तू न्यू बोले है, नए बालक गेल इसा व्यवहार ठीक ना होता। फिर ये तेरी बहू सै, ना कि मेरी। मैं चाहे कुकर व्यवहार करूं, अपना काम तै काम राख और अपनी बहू ने समझा दे, मेरे मुंह नहीं लागेगी। इब ताईं तो सब किमे ठीक था, एकदम के हो गया तेरे? के हो गया? या बात मेरे तै बूझे है? आते कर दिया ना इसने वो व्यवहार जो तू कर रही थी। इसने पहले मेरे पैर छूने चाहिए थे, ना कि तेरे। आंदे तेरे पैरां कानी बड़ी चाल पड़ी या। कोई बात ना माँ, गलती होगी, आगे तै पहले आपके पैर छुआ करूंगी। माफ कर मन्ने, अपनी सासू के छुए जा, समझ गई? मैं तो बाहर काम जाऊं सूं, लागी रहो सासू बहू दोनों की दोनों। माँ, मन्ने कुछ गलत कर दिया के? ना बेटी, तेरे पे कुछ गलत ना होया। मेरा आगे आणा ही गलत हो गया। अर तेरी मौसी इसी कोन्या, उसको बेरा नहीं क्यां का छो उठ रहा है, अपने आप शांत हो जाएगी। ठीक सै माँ, मन्ने न्यू बताओ खाणा में के बनाऊं? हे, 2-3 दिन हो गए, या ब्याह की मसाले आली सब्जी खा खा परेशान हो गई। तू न्यू कर, बढ़िया सी कढ़ी बना ले। ठीक है माँ जी। ठीक है बेटी। अरे छोरा, कित को खांदा हांडै भाई तू? माँ, रेस मार के आया हूँ, तन्ने बेरा कोनी। तू? हाँ, रेस मार के आया सै, जाके बीड़ी पी के आ जाया कर ने। बाबू, किसे बात का ना बेरा हो ने, तो बिना बात मुंह ना खोल्या करें। इसे कितने की फिजिकल पाड़ दी भाई तने, जो तेरी बात पे भरोसा करां? एक चक्कर मारे है और बैठ जा है, ना तू देही में और ना पढ़ाई में। बाबू, टेम आण पर सब किमे ठीक हो जाएगा, बस तुम देखते रहो। बहुत हम देखने लाग रहे हैं, जिस दिन तै तू पैदा होया सै, बस एक चीज देखणी बाकी रह रही सै, वा सै म्हारी बर्बादी, वा और दिखा दे हमने तू। मन्ने इसा के कर दिया जो थम मेरे तै न्यू बोलण लाग रहे हो? अरे बर्बाद होण में तन्ने कसर के छोड़ राखी सै? माँ बाप नै कितनी उम्मीद हो अपनी औलाद से, आज ताईं कोई ढंग का काम करे है के तन्ने? हाँ, एक काम जरूर करे है, म्हारी इज्जत खराब करण का। वो काम तो इसने कति फुर्सत तै कर राख्या सै। के हो गया थारे? सुबह पहले थम तो शुरू हो गए, मैं जाके सोऊं, 4 बजे उठ के गया था। देख सुसरा, के पहाड़ तोड़ के आया है, अन्नी नींद मारण लागी इसने। पहाड़ तो तोड़ के आया सै, और तो किमे काम कोन्या, खाट दिखे सै, जाके सो जाएगा इब यो। दिमाग खराब कर दिया इस टिंगर ने तो। माँ। हाँ बेटी। वैसे तो मैं घर में नई नई आई हूँ, मेरा इतना हक भी ना बनता कि मैं कुछ पूछूं, पर आप कहो तो पूछ लूं। किसी बात करे है, इब यो तेरा अपना घर है, जो जी चाहवे वो पूछ। मौसी हमेशा गुस्सा में क्यों रहवे है अर आपने सुनाए क्यों जावे है? बेटी, इसी तो कोई बात कोनी, पर ले तू बूझे है अर तेरे मन में या बात आई है तो तन्ने बता ही दूँ। तेरी मौसी न्यू चाहवे थी अक मनोज की गेल राज का भी ब्याह हो जा। अर तन्ने तो बेरा है, बिना नौकरी कित ब्याह हुए हैं। अर फेर भी हमने तो कोशिश भतेरी करी, पर किते सूत ना बैठ्या। फिर या बात तो मौसी ने भी समझनी चाहिए, या तो कोई लड़ाई आली बात कोन्या। बस इस बात ने वा दिमाग में ले रही है अक मनोज तो ब्याह दिया अर मेरा छोरा रह गया। अर या तो आराम तै रह भी जा, पर आस पड़ोस के रहण भी देते हों। किसे के न्यू सुहाणे कोन्या अक हम साझे क्यूकर रह रहे हैं। वे भड़काई जावे हैं इसने। अर या है कान की कच्ची, उनकी भकाई में आ जा है। ठीक सै माँ, बस न्यूए पूछे थी मैं। कोई ना बेटी, तेरे मन में कद्दे भी कोई बात आवे, तू बेधड़क होके मेरे पे बूझ लिए। तू बहू नी, बेटी है मेरी। अर तेरी मौसी किमे कहवे तो उसते उल्टा जवाब ना दिए। ना माँ, चिंता ना करो, कुछ ना बोलूँ। ठीक, जा कर ले काम। भाभी, के चक्कर है? सोण दे कि ना सोण दे? नींद भी हराम कर राखी सै। के बात बेटी, क्यों मुंह लटका लिया तने? किमे ना माँ। या ही तो मैं कहूँ हूँ, किमे बात कोनी, थोड़ी हाण सो लेगा वो, पाछे काढ़ लिए झाड़ू। ठीक है। ठीक है, कर ले काम। ए, कित जा है? किते जाऊं, अपने काम तै काम रखण है। भाई, सारी जिंदगी पड़ी है मोटरसाइकिल पे घूमण खातर। किमे तैयारी कर ले, कामयाब हो जा। या सारी इसी तिसी तेरी तो हो री सै, जो तू कामयाब हो गया और सारे घर के मेरे पीछे ला दिए। मन्ने के कर दिया रे इसा? कामयाब होके गलती कर दी मन्ने? ना ना, तन्ने कुछ ना करया, पर मन्ने घणा ज्ञान ना पेले। भाई सै तू मेरा, और वो भी छोटा। फिर छोटा हूँ तो सारे जने दाबोगे? जो बात तन्ने मेरी ज्ञान लागे है ना, वे बात सही सै, और सारे घर आले सही कहण लाग रहे हैं। हाँ, थम सारे ठीक, गलत ठहरया मैं। किते जीण द्यो ना जीण द्यो, अर मन्ने बेरा है तू मेरी कितनी भलाई में सै। सुन रे छोरा, जो तू कामयाबी आला ज्ञान मेरे छोरे ने देण लाग रहा है ना, वो अपनी बहू ने दे, जो नई नई आई सै। तो मौसी, मन्ने के गलत कह दिया? अरे गलत कहता हूँ तो 100 बार टोक। 100 बार ए टोकी थी तेरी माँ, पर उसने मेरी एक नहीं मानी। मौसी, मैं समझा कोनी, के कहना चाहो तू? इब के समझना बाकी रह गया, जो होना था वो हो लिया, जाके अपना काम कर ले। काका, राम राम। राम राम प्रदीप, क्या हाल है बेटा? ठीक सै, थारे बरगे तो सैं कोनी। के बात रे, क्यों मजाक कर रहा है बेटा? और जिस घर में नौकरी के पीसे आंदे हों, ठाट ए न्यारे हों हैं। अरे भाई, सब कर्मां का सै। अच्छा, नू बता, हाँ। ब्याह भी सही निपट गया ना? हाँ, खूब बढ़िया निपट गया भाई, बहुत बढ़िया हो गया काम। फिर एक चीज तो गलत होगी काका। गलत? और? गलत के होगी बेटा? क्यां, तमने कोनी लगता? समझा नहीं मैं तेरी बात। इब एक बात बता। हाँ। मनोज और राज। हाँ। अगर इनका दोनों का इकट्ठा ब्याह हो जांदा तो सही नहीं रहवै रे। अरे या बात मेरी काकी ने सोचनी चाहिए थी, स्वीटी ने। अरे बेटा, वा बात तो तेरी ठीक सै, लेकिन नू कहा करें, फेर आली रात टल्या ना करती। जिस दिन इसका टाइम आओगा, उस दिन इसका हो जाएगा। ना, फिर भी एक तो एक के बाणा में, एक के खर्चा में सारा सिस्टम निमट जावै रे। इब डबल डबल खर्चा करोगे और फिर बिना नौकरी कित की बहू आई पड़ी सै। अब यह तो बात सै बेटा, आजकल तो भिड़ती नौकरी देखें सैं, वा भी सरकारी। तो ये तो बिल्ली के भागे छिक्का टूट जा रे। हाँ। हम भी कोनी सोचते इस बात ने तो। भाई, मन्ने तो किमे कही कोनी, ठीक सै, जिस दिन होगा उस दिन हो जाएगा। हाँ, नू है तैयारी करे है, नौकरी का सूत बैठ जा तो कोई 20-30 हजार की तो बात बन जाएगी भाई। मैं बताऊँ एक बात और है, एक काम कर लियो तम, किसे गेल पीसे में बात कर लियो। आजकल नौकरी बतेरी सै, अगर पीसे दोगे ना तो सारे काम हो जाएंगे। और देखो भाई। नौकरी लग के बाद में आपे आण लग जाए रिश्ते आले भी। या बात तो सही कह भाई। हाँ। ठीक सै बेटा। इब कित ओड़ जा है? मैं एक बार सूबे कान जाके आऊँ सूं। फिर घरां कोनी है तो? कित जा रहे हैं? ब्याह में जा रहे हैं। अच्छा। के बात, तन्ने कोनी बेरा, नोंदा कोनी आ रहा थारा? नोंदा तो आ रहा है, दो कट्टे खाद के ल्याणे थे बेटा, उड़े तै ठा के। मां को सा तो पावेगा घर में। इब तो फेर जाइए, इब के करेगा जाके, उड़े कोई कोनी पावे। या बात भी सही कह, देखो बाजा बाजी की आवाज आवे सै। चाल फिर आ जा एक बार, चाल के उड़े चाल गया हुआ। रोटी खाया हुआ और के करा तो? ये जूते तो पहरे हूँ मैं, जूती पहरे हूँ। ओहो, अपन देखण कोनी आंदे चाचा, चाल। चाल। आ जा। ठीक रहे, एक तो भले दो। के बात जी, के सोचण लाग रहे हो? सोचा तो के था यार, ये मौसी बेरा ना ब्याह के बाद में क्यों डेली की डेली लड़ाई रखे? के बात, मेरा इस घर में आणा गलत साबित हो गया के? ना यार, तेरी तो के गलती है, गलती तो किते न किते म्हारी है। या मौसी नू चाहवै थी कि राज का मेरे गेल रिश्ता हो जाए, और वो होया कोनी। तन्ने बेरा है कित रिश्ता धरया है नू। जै या बात सै, तो आप कहो तो मेरे बाबू तै बात करके देखूं, उनकी निगाह में के बेरा कोई छोरी हो, अर बण जा बात राज की भी। मैं तो क्यों मना करूंगा यार, कर ले बात, कान बैठ जा। ठीक सै तो मैं कह दूंगी बाबू तै, के जवाब देवेंगे, फिर मैं आपने बता दूंगी। ठीक सै तो कर ले बात, दिखा। ठीक है, किते जाओ हो क्या आप? ना, जाऊं तो कित था बस। बेरा ना, तैयार हो रहे हो। अरे यो तो प्रोग्राम में जाना है, उसके ब्याह है। अच्छा ठीक है। आए, ये मशीन में कपड़े पड़े हैं, धोवेगी या धुएंगे इबे? तू के करेगी? कपड़े धोऊंगी। ए जीजी, तू इन कपड़्यां नै आड़े ही धर दे। धर क्यों दूं? धोणे सैं, या मशीन भी नई ल्याऊं? हे, गलत ना समझै, मैं तै न्यू कहूं थी अक तमन्ना इकट्ठे धो देगी सारे। तमन्ना धो देगी? तमन्ना क्या खातर धो देगी? थारी बहू थारे कपड़े धोवेगी। अरे मेरे हाथ ना टूट रे, के हो गया जो म्हारे बहू ना आई तो? ए जीजी, हमेशा लड़ाई का बहाना मत टोया कर। मैं तो कुछ भी कहूँ, तन्ने सारी हाण गलत लागे है। तन्ने आज तक मेरे गेली सही करया है के सै? हमेशा गलत ए करदी आई सै, या तो मेरी इस ब्याह नै आँख खोल दी। तन्ने तो हमेशा लड़ाई का बहाना चाहिए। मैं के करूं, जब तेरी ना समझ में आती तो। मेरे ना समझ में आती या तेरे समझ में ना आती? ए जीजी, राम राम। राम राम। ए, मैं तो घी खातर आई थी। घी खातर है? हाँ। अरे कर रखा है, ले जाइए। अर मन्ने न्यू सोची थारे बहू आ री सै, मुँह दिखाई घाल जियो। घी कै किलो चाहिए बेबे? ए, 5 किलो चाहिए है। इतना घी? इतना घी क्यां में चाहिए? ए, छोरा छुट्टी आ रहा है और बालक साथ रहे हैं, ज्यांतै चाहिए है घी। ठीक सै जीजी, घी तोल दूंगी तेरा। अरे बहू ने बुला दे ना। हाँ, तमन्ना, ए तमन्ना, बेटी आइए एक बार। हाँ माँ। या तेरी ताई है। ए, बहू तो सुथरी है, जोड़ी सही बनी मेरा मनोज सेती। ए बेरा एक कसर रह गई, राज का और साथ ब्याह हो जाता ना, सोना पै सुहागा हो जाता। हाँ, तो जोड़ी तो बणी ए पड़ी थी, पर या ना चाहवै थी। ए, इसने तो बहुत कोशिश करी थी, अर तेरे जेठ ने बहुत देखी, कोई सांवली मिले, कोई छोटी मिली। ए जी, तन्ने बेरा है, बिना नौकरी कित्ते ब्याह कोनी धरया। अर ठीक सै, मैं सुभद्रा कन जा आऊं सूं, आमती टेम पे घी ल्यूंगी मैं। ठीक सै जीजी। सुन ली होगी जीजी तन्ने, मन्ने तो भतेरी कोशिश करी, किते ना ही सूत बैठा तब मैं के करूं? अर भगवान जब चाहोगा ना, जब सारे काम अपने आप हो जाएंगे। ए ठीक सै, कर ले अपना काम, मैं भी अपने कपड़े धोऊं। ठीक सै, वे मशीन में कपड़े पड़े, वे बाहर गेर दे, मैं पाछे धो ल्यूंगी, तू धो ले पहले। सारा काम हो गया, ये और झटका दिया। के करे स्याणी? कुछ ना, काम के लाग रही थी। आ जा, बैठ के बात करां 2 मिनट। के बात होगी? अरे बैठे तो होगी। अच्छा, बैठो, आऊं। आ जा। चलो, आई। हे राम, तेरी माया भाई। के बात होगी? अरे के बात होती स्याणी, एक बात सै। के? ये मनोज का ब्याह होया पाछे लोग ताने तो बहुत मारे। ताने तो मारे ही, समाई भी ना रहती, करां के, किस किस के मुंह बंद करांगे आपां। लोग नू कहे हैं, अगर स्वीटी चाहवे ना, तो अपना छोरा का ब्याह गेल की गेल हो जाए। फिर इसमें के झूठ की बात सै, हो तो जावे, अगर वा चाहवै तो। चल छोड़, करम में होगा जब अपना आप हो जाएगा। हाँ, सच्ची मैं सुब्बे के गया था, वो नू बता भाई, ले मैं रात में नौकरी लगा दूँ, 25-30 हजार रुपये मिलने की सै। अच्छा, या तो बढ़िया ए बात सै। फिर तो नू है, मेरा भी छोरा ब्याह जाओगा। देख, मनोज नौकरी लाग रहा था ना, पट देणी सी ब्याह गया, यो लाग रहा होता तो इसका भी हो जाता ब्याह तो। कोई बात नहीं, देर आए दुरुस्त आए, ईब हो जाएगा। उन्ने कह दिए ना, तेरा बाबू बात करके आया है, हाँ, अपनी तैयारी कर लेगा। ठीक सै, कहूँ जाकर न। हाँ, और मेरे खातर चाय बनाइए, कॉफी। बनाऊँ। ठीक काम हो जाएगा, छोरा ब्याह जाएगा, नौकरी लग गया, बस मन में चिंता कोन रहेगी। माँ। हाँ बेटी। मन्ने मेरे बाबू तै बात करी थी। किस बारे में? राज के रिश्ते के बारे में। अच्छा। हाँ। फिर के बोल्या? वे नू बोले, सै एक छोरी मेरी नजर में, गरीब परिवार तै है, माँ बाप उसके हाथ कोनी, अर संस्कारां में परिपूर्ण है। या तो बहुत बढ़िया बात बेटी, दोनों भाई बराबर के हो जाएंगे। राज का भी ब्याह हो गया तो, अर इस घर में शांति हो जाएगी। अर माँ, मेरा बाबू नू कहवै था, अक भेज दिए उनने, देख जावेंगे, आगे मैं मिल ही जाऊंगा बातचीत करवाण ने। देख बेटी, इतना बड़ा फैसला मैं एकली तो ले नहीं सकती। मैं तेरे काका तै बात करूंगी अर उसने बता दूंगी, जिस दिन उसने फुर्सत होगी, उसे दिन जा आओगा। ठीक है माँ, देख लियो तम। ठीक है। हाँ, सारे ठीक हैं। ब्याह पाछा आज फोन करो। छोरे ने ब्याह के इसे गए, अक न्यू ए नी बूझी घर में के चाल रहा है, के नी। बेरा भी है, के कुछ होया आपके जाए पाछे? के के, वा कोमल बुरा मान रही है, अक एक बेटा राख दिया अर आप अपना ब्याह दिया। स्याणा, समझा ली मन्ने सारी बात, कोनी मानती। वा तो कती छोटी छोटी बात पर लड़ाई करे है। अक तेरी ए तो बहू है, थारा ही यो सामान है, थारा ही घर है, मेरा ना है कुछ। कह ली मन्ने, नू भी कह ली, फिर अगली मानती भी हो। पर एक अच्छी बात है, आज तमन्ना नू कहती अक उसके बाबू ने एक छोरी देख राखी है, है तो गरीब घर की, पर छोरी बहुत सूधी है। ना, मन्ने तो इब जिक्रा ना करया है। मैं तो न्यू कहूँ थी, आप पे पूछ ल्यो, कदे वा मन्ने फेर ओळी बोले। हाँ, तो आप अपने भाई तै बात कर ल्यो ना। ठीक सै, मैं ही करूँ बात, बात करके बता दूंगी आपने के रहा। आप ठीक हो ना? ठीक है, आओगे कद? ठीक है, ठीक है। अरे ओ भाई, खड़े हो ले। तेरी नींद पूरी होगी कि ना होएगी? मेरी औलाद सै, कुंभकर्ण की, समझ नहीं आंदा मेरा तो। के हो गया माँ? हो के गया? सवेरे खाट नै तोड़ै सै कि मैं काम धंधा कर ले। के काम धंधा करूं? मैं उबासी आ रही। भाई, पड़े पड़े तो उबासी आवेगी। मेरी बात सुन, तेरा बाबू नौकरी की बात करके आया सै सुमेर होर कै, अर जाके नै वहाँ नौकरी देख लिए, 30-35 हजार की सै भाई, गुजारा हो जाएगा। माँ, तू तो इसी बात करे है, जणू अपॉइंटमेंट मेरे हाथ में धरया है और जद तक नौकरी मिल जाएगी मन्ने 30-35 हजार की। इस खाट में तै उठेगा ना, जदे काम बनेगा भाई। जड़ै नौकरी देखी नै, उड़ै खाणा खर्चा सब फ्री सै। तो ठीक सै माँ, कर आऊंगा, फिर तू खाण नै क्यों हो रही मन्ने? तो और के करूं भाई, मैं दुखी हो ली तेरे तै घणी कड्डी। जब घर के दुखी हो लिए, तो बाहर आले तो होए होए। न्यू कह्या करै बेटा, ठोड़ पड़े तो पत्थर ही भारे लागण लाग जाया करै, पर तू तो फिर भी इंसान सै, और मर्द माणस काम करता ही अच्छा लाग्या करै, खाली पड़े नहीं। हाँ, या तो इस संसार में होती आई है, जब मर्द नहीं कमाता हो ना, तो उसकी एक आने की इज्जत नहीं, और जब कमाता हो ना, तो उसके आगै हाथ पैर जोड़ते हांडैं हैं लोग। ते तो सच्चाई सै, फिर मर्द नाम किस चीज का जो कमावै ही नहीं, तो खाली पड़ना सै, तो भाई चूड़ी पहर ले, और के करे? माँ, बेतुकी बात ना करे मेरे सामने। ना करे ना, जाके मुंह धो ले और चाय बना के धर राखी, वा पी ले और चला जिए सांझ नै। उठ ले। सांझ नै? हाँ, वो सांझ नै लेके जावैगा, रेल सै 7 बजे की। खड़ी चोट सांझ नै, माणस नै कोई काम हो तो। जीजी, एक बात करनी थी। बोल। तमन्ना के बाबू ने एक छोरी देख राखी, जै तम कहो तो रिश्ते की बात चला द्यां के? अच्छा। हाँ, अर वे तै न्यू कहवैं हैं अक कद्दे देखण आ जाओ। मन्नै तै न्यूए जवाब ना दिया, अक एक बार जीजी तै पूछ ल्यूं। फिर इसमें मेरे तै बूझणा के लाग्या हो था? ब्याह तो करणा ही है। इब आपने कह दी, तो इब मैं कह दूंगी तमन्ना नै, अक फोन कर देंगे, अर राज का बाबू जाके देख आवैगा। अर मैं तन्नै एक बात और बताऊं, राज की नौकरी की भी बात पक्की होण लाग रही सै। अच्छा। वो सुमेर नहीं है? हाँ। वो कहवै था नौकरी खातर, और 30-35 हजार की नौकरी है, भगवान ने चाही ना तो मिल जावेगी। या तो बहुत बढ़िया बात जीजी, मैं तन्नै कह्या करती ना, अक सब ठीक हो जाएगा, अर तू खामखा भड़क ले राखती। हमने के राज भुंडा लागै है, हमने तो दोनों बालक एक से हैं। सही बात है, न्यू कह्या करै, टाइम घड़ी बलवान होया करै, समय करा दे, नर के कर ले। सच्चाई है इस बात में। ये सब ठीक हो जाएगा, म्हारे घर में बस खुशियां ही खुशियां आवेंगी। ठीक सै, कपास चुग ले, हाँ, सांझ नै भेजणी है। तो आप राज के बाबू नै कह दियो, उननै कद टाइम है, फिर उस्से हिसाब तै तमन्ना फोन कर देगी। हाँ, उन तै मैं बात करूंगी और आ जाएंगे वे भी। ठीक है जीजी। ये काम तो बढ़िया हो गया, राम ने चोखी सुण ली म्हारी तो। कह्या करै ना, भगवान के घर देर है, अंधेर नहीं। ठीक सै, चाल ये चुग कै ना, और मैं तन्नै बढ़िया सी चाय बना के पियाऊंगी। ये कितने दिन हो गए, दोनों बाहणां ने कट्ठी बैठ कर चाय ना पी है। बस रोक ले अड़ै, फिर गेयर में लगाइए। आ गए आप? आ गए। के रहा? बता दे भाई तेरी माँ नै। बन गई बात मौसी। बन गई? हाँ। चलो, ये तो बढ़िया काम हो गया। छोरी किसी क है? अरे छोरी बहुत बढ़िया है, गाम गुआंड में कोनी इसी। हैं? हाँ। ये तो सही है। मन्नै स्वीटी भी बतावै थी, उनका गाम गुआंड में कसूता रुक्का है, छोरी सुथरी है, छोरी सुथरी है। अरे बालक सुथरा चाहिए, धन के के आग लाणी है। बात तो सही कहो, अपणे कमाए पूरे पाटेंगे, दूसरे के धन में के आग लगाणी है हमने, म्हारा भतेरा रह्या। ए मौसी, बोरे खड़ी रखेगी के, भीतर भी तो जाण दे। हाँ, हाँ, आ जाओ बेटा, भीतर आ जाओ। और के, बाहर रुकाई बाद में कर लिए, इबे टाइम पड़्या है। तेरा यो काम सही है, बैठे बैठे सारे काम साधगी। के करूँ जीजी, इस पै अड़ंगा पड़या था, सोची झड़का दूँ एक बार। ठीक सै बेबे, अच्छी बात सै। और स्वीटी, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। बोल। बेबे, जिस दिन तै मनोज का ब्याह होया, उस दिन पाछै मन्नै बेबे तू जीण कोनी दी। अर नरे ताने मारे। अर बहू, बहू तै तो बेरा नी मन्नै के के कही। माफ कर दे बेबे। के बात होगी जीजी, तू मेरे तै बड्डी है, धमका भी सकै है अर मार भी सकै है। बड्डी बेशक हूँ मैं तेरे तै, पर मन्नै कदे बड़ी आली फर्ज ना निभाई। मैं अपने रास्ते तै भटक गई थी बेबे। के हो गया जीजी, घरां में ये छोटी मोटी बात चलती ही रहा करे। वो कहा करे ना, घर में दो बासण होंगे तो खुड़कें भी के। तो इसका मतलब तन्नै मेरे तै माफ कर दिया? मन्नै तेरी बात का कदे बुरा ही ना लाग्या, तो इसमें माफ के करणा है? यो तो तेरा बड़प्पन है, नहीं तो और बाण होती ना, इब तक तो बर्तन अलग धर देती। मैं ना जां तन्नै छोड़ के, कदे न्यू सोचती हो अक या न्यारी हो जाएगी। मैं तो सारी उम्र तेरी न्यू ही छाती फूकूंगी। चल, देखां बहू नै के कर रही। चल। ढूंढे खुद को हर जगह, मुसाफिर हूँ तेरे प्यार का, मुसाफिर।